जय जोहार। मैं हरव मीता, अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल vlog में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो संगवारी हो। त आज हरे तीजा, अउ संगवारी हो, मैं आप मन के लेके आए हव तीजा के ब्लॉग। त आज हमन धमाकेदार आप मन के लिए वीडियो बनाए हन संगवारी हो, त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहू। बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग ह। अउ आज हमर घर कोन कोन मेहमान आए हे, बहुत साल बाद हमर जम्मो बहिनी मन सकलाए हे कका बड़ा के। त संगवारी हो, पूरा आप मन ला ब्लॉग में दिखाबो, हमर बहिनी मन से मिलाबो आप मन ला, त पूरा ब्लॉग में हमर साथ बने रहो संगवारी हो। अउ का का रोटी पीठा बनात हन, ये तिहार ला कइसे सेलिब्रेट करत हन, तीजा के तिहार ला कइसे मनावत हन संगवारी हो, त पूरा आपके साथ मैं शेयर करहूँ, तो पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अउ देखो, मैं आज ये अपन साड़ी पहने हूँ, ये मोर सगाई वाला साड़ी हरे संगवारी हो। आप मन तो जानते हो, मैं पहले वो वीडियो बनाए रही हूँ संगवारी हो। तो देख सकते हो, मैं कुछ इस प्रकार से तैयार हुई हूँ संगवारी हो। ये हरे मोर चूड़ी, देख सकते हो, तो पूरा ब्लॉग में बने रहो। ब्लॉग होने वाला है बहुत ही ज़्यादा जबरदस्त संगवारी हो, तो बिल्कुल एको कन मिस झन करू। तो चलो, तीजा के तिहार संगवारी हो, तो तीजा तिहार के आप जम्मो झन संगवारी मन ला, दाई मन ला, दीदी मन ला, बहिनी मन ला, झउहा झउहा, चरिहा चरिहा, गाड़ा गाड़ा तीजा तिहार के बधाई हे संगवारी हो। त हमन कइसे करत हन, ये तीजा तिहार ला कइसे मनात हन संगवारी हो, त पूरा आप मन के साथ शेयर करबो। त पूरा ब्लॉग में बने रहू संगवारी हो। चलो चलथन अउ देखथन कुछ हमन ह कइसे करत हन तीजा के तैयारी संगवारी हो। त बहुत दिन बाद हमन सबो बहिनी एक जगह सकलाए हन संगवारी हो, कका बड़ा के। त चलो देखाथन आप मन ला, अउ अपन बहिनी मन से घलो मिलाथन संगवारी हो। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहू। अउ चलो देखाथन कि तीजा पोरा म का का रोटी पीठा बनत हे संगवारी हो। जइसे कि आप मन देख सकत हव, हम हो गए रेडी, एकदम तैयार संगवारी हो। अउ घर म बनत हे रोटी पीठा, ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी। त चलो आप मन ला देखाथन संगवारी हो, पूरा ब्लॉग म बने रहू। अउ ए डहर हमर दीदी जीजा मन जात हे जतमई घाटा रानी घूमे बर संगवारी हो, त इही रस्ता हरे, त एला पार करते हुए जात हे। अउ ए डहर हमर दीदी ह बनावत हे भजिया गरमे गरम संगवारी हो, झारा झारा नेवता हे जम्मो झन ला। अउ एती बनत हे पूड़ी रोटी। एती खावत हे ते। अउ एती हमर दाई ह झेलत हे पूड़ी रोटी। अउ अंशु घलो खावत हे पूड़ी रोटी। मजा करत हस बेटा? हैं? कइसे? देखा हो, हमर दीदी मन ला हे खउआ, केला सेब खउआ। अउ एती बन गे हे पूरा फलाहार। एती बने हे पूड़ी भजिया संगवारी हो। त अभी पूजा पाठ करके संगवारी हो, हमन करबो फलाहार अउ पूजा घलो करबो संगवारी हो। चलो पूरा व्लॉग में बने रहू, आप मन ला देखावत हन। त संगवारी हो, रात हो चुके हे, अउ हमन करत हन पूजा। पूजा के थाली हो गे हे तैयार संगवारी हो, देख सकत हो आप मन। हाँ बेटा। संगवारी हो, दिन भर हमन उपास रहे हन, अब अभी ये पूजा पाठ करे के तैयारी चलत हे संगवारी हो। देख सकत हो आप मन। त चलो पूरा ब्लॉग में बने रहू संगवारी हो। मोर शादी ला लेकिन मैं अभी एको बार नहीं रखे रहे हूँ तीजा के उपास ला, लेकिन ये मोर अभी पहली तीजा के उपास हरे संगवारी हो। तभी हमन करबो पूजा पाठ, अउ आप मन ला अपन बहिनी से मिलवाहूँ संगवारी हो, अपन बहिनी मन से। तब पूरा ब्लॉग में बने रहू संगवारी। हेलो, हेलो, हेलो बेटा, हेलो बोलो, हेलो। तो संगवारी हो, अभी घड़ी म बजत हे 7, अउ अभी हमन करबो पूजा पाठ संगवारी हो। तब पूरा ब्लॉग म बने रहू, बहुत ही जबरदस्त है आज के हमर ये ब्लॉग ह, अउ हमर जम्मो बहिनी मन से आप मन ला मिलाबो संगवारी हो। तब पूरा ब्लॉग म बने रहू। अउ देखो, छोटे बाबू ह अभी खेलत हे संगवारी हो। हाओ, तो चलो संगवारी हो, पूरा ब्लॉग म बने रहो। ओ, क्या मस्त बने हे हलवा। अउ एती हे मालपुआ संगवारी हो, ओ हो हो, मालपुआ, भजिया, पूड़ी। आहा हा, चलो, चलो, चल, चल बेटा, चल। कहीं रहा है जाति बिराती चिन्हा। ये देख। रात भर रुके रहिते दीदी, तो बने रहे। ले, ले, ले। ओए। सबो सगा मन चल दिस, सब होगे हमर पूजा पाठ। अउ आज के ब्लॉग ला इही मेर खतम करत हूँ संगवारी हो। बहुत जल्दी नवा ब्लॉग आही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बढ़िया बढ़िया ब्लॉग वीडियो पाए बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगला वीडियो के इंतजार करहू।